अस्सलाम वालेकुम। हम में से अक्सर लोगों से जब भी कोई बड़ी गलती सरजद हो जाती है तो हमारे दिमाग में सिर्फ एक सवाल काश घूमता रहता है और हम सोच रहे होते हैं कि अगर हमने ऐसा ना किया होता तो हम इस नुकसान से बच जाते। इस वक्त हमारा ये भी ख्याल होता है कि कोई ऐसा करिश्मा हो जाए कि दुनिया का वक्त कुछ मिनट पीछे हो जाए ताकि हम लोगों ने ये हरकत ना की होती जिसकी वजह से हमको नुकसान हुआ है। इसके अलावा कुछ लोगों का ये भी ख्याल होता है कि वो किसी ऐसी मशीन में बैठे जो इन्हें इनके माजी में ले जाए, जहां वो अपने प्यारों से मिल सके जो आज उनके पास नहीं है। गैब का इल्म कोई भी नहीं जानता, लेकिन फिर भी हमारे दिलो दिमाग में एक तजस्सुस हमेशा रहता है कि क्या हम अभी अपने मुस्तकबिल को देख सकते हैं? क्या टाइम मशीन के जरिए, जैसा कि फिल्मी दुनिया और कहानियों में दिखाया जाता है, क्या इसके जरिए ये सब कुछ मुमकिन है? हम में से अक्सर लोगों की ये ख्वाहिश जरूर होती है कि टाइम मशीन जैसी कोई चीज हमारे पास हो जिसके जरिए हम अपना आज और कल देख सकें। फिल्मों में भी अक्सर किरदार न सिर्फ मुस्तकबिल बल्कि माजी में भी ऐसी मशीनों के जरिए सफर करते नजर आते हैं और फिल्मी दुनिया में इनका इस्तेमाल और किरदार भी दिखाया जाता है। क्या हकीकत में भी ऐसी कोई मशीन थी या है जिसके जरिए इंसान सदियों कबल माजी या मुस्तकबिल का सफर कर सके? आज की इस वीडियो में हम टाइम मशीन के बारे में ही जानेंगे, लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले आप लोगों से रिक्वेस्ट है कि हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर दें ताकि इन फ्यूचर आप हमारी नई और दिलचस्प वीडियोस सबसे पहले देख सकें। दोस्तों, टाइम मशीन को हकीकत का रूप देने में दो लोगों का किरदार सबसे अहम बताया जाता है, एक आर्मी मैन हिटलर और दूसरा साइंसदान आइंस्टाइन। 19वीं सदी में दूसरी जंग अजीम में दुश्मन फौजों को शिकस्त देने और उन्हें मुस्तकबिल या माजी में भेजने के लिए तजर्बे के तौर पर टाइम मशीन इजाद की गई। अल्बर्ट आइंस्टाइन, जो कि जर्मनी के एक यहूदी और ज़हीन खानदान में पैदा होने वाला बच्चा था, जो कि फितरतन कम अकल और नालायक होने के बाइस हमेशा से अपने असातिज़ा की नजरों में खटकता रहता था और बड़ा होने के बाद भी वो हमेशा ही से अपनी फील्ड में नाकाम रहा। वो इस कदर जालिम शख्सियत का मालिक था कि इसकी बीवी इसके जुल्म की वजह से इसे छोड़ गई थी। लेकिन सवाल ये पैदा होता है कि तालीम से बेजार एक बच्चा तारीख का इतना बड़ा साइंसदान कैसे बन गया? एक इस्लामी मुहक्किक ईसा अबू दाऊद मिस्री का कहना है कि सहयूनी की वजह से स्विट्जरलैंड में उसकी मुलाकात दज्जाल से हुई, जिसने इसको थ्योरी ऑफ रिलेटिविटी दी, यानी कि नजरिया इजाफत का इल्म दिया। अल्बर्ट आइंस्टाइन की कामयाबियों का दौर 1905 से शुरू होता है। अल्बर्ट आइंस्टाइन ने इस वक्त साइंस को एक नई शक्ल देने में बुनियादी किरदार अदा किया। दुनिया की तबाही के लिए एटम बम का नजरिया भी इसी का पेश करता था और दूसरी जंग अजीम में एक मोतबर और हथियारों की तैयारी में दी जाने वाली शैतानी खिदमात का सहरा भी इसी के सर जाता है। अगर हिटलर की बात करें तो ऑस्ट्रेलिया के कस्बे में 1889 को पैदा हुआ और अल्बर्ट आइंस्टाइन की तरह हिटलर भी अपनी फील्ड फाइन आर्ट्स में नाकाम होने के बाद जर्मनी चला गया, जहां इसने आर्मी ज्वाइन की और बाद में सोशलिस्ट नाज़िम पार्टी का चेयरमैन बना। इसके बारे में यही बताया जाता है कि इसने फ्री मैसन और यहूदियों को फलस्तीन में दाखिल करने के लिए दूसरी जंग अजीम को बर्पा करवाया। जैसा कि सब जानते हैं कि 19वीं सदी पूरी दुनिया के लिए एक गजबनाक दौर था और 1943 में दूसरी जंग अजीम भी अपने पूरे जोर पर थी। हिटलर की जंगी कश्तियों ने इत्तेहादी फौज के नाक में दम कर रखा था। इस वक्त हिटलर की खौफनाक कुव्वत को तोड़ने के लिए मशहूर साइंसदान अल्बर्ट आइंस्टाइन फिलाडेल्फिया में एक खुफिया तजर्बा कर रहा था, जिसका मकसद हिटलर और इसके पूरे जंगी जहाज को गायब कर देना था। ये एक खुफिया प्रोजेक्ट था और दुनिया की नजरों से इस प्रोजेक्ट को ओझल रखने के लिए ये जाहिर किया जा रहा था कि आइंस्टाइन नेवी के लिए हथियार और बारूदी सुरंगें बनाने में काम कर रहा है। लेकिन हकीकत कुछ और ही थी। वो जिस खुफिया मिशन पर काम कर रहा था, दरअसल वो टाइम मशीन था। टाइम मशीन अल्बर्ट आइंस्टाइन की दिन रात की मेहनत के बाद तैयार हो चुकी थी और 28 अक्टूबर 1943 को फिलाडेल्फिया में यह तजर्बा जिस जंगी जहाज पर किया जाने वाला था उसका नाम USS एल्ड्रिच था। ये एक मामूल का दिन था। बहरी जहाज के अफसरों और फौजियों को कुछ भी पता नहीं था कि वो एक साइंसी तजर्बे का शिकार होने वाले हैं। आइंस्टाइन की टीम और दूसरे साइंसदान कुछ फासले पर दूरबीन के जरिए जहाज को गौर से देख रहे थे। तजर्बे का आगाज हुआ। जहाज के चारों तरफ से बड़ी बड़ी इलेक्ट्रॉनिक मशीनों के जरिए मखसूस फ्रीक्वेंसी की ताकत और मगनातीसी लहरें फेंकी गई, जिसमें से रोशनी का एक धमाका हुआ और जहाज गायब हो गया। जहाज के गायब होते ही तमाम साइंसदान खुशी से उछल पड़े
کہ ان کا مقصد پورا ہو گیا ہے اور وہ ٹائم مشین بنانے میں کامیاب ہو چکے ہیں، لیکن ان کی خوشی زیادہ دیر برقرار نہیں رہتی کیونکہ جہاز کو غائب کر دیا گیا تھا، لیکن جہاز کو واپس منظر عام پر لانے کے لیے جو سائنسی تجربات ترتیب دیے گئے تھے وہ کام نہیں کر رہے تھے، اور ٹھیک 10-20 منٹ بعد جہاز خود بخود نمودار ہو جاتا ہے۔ لیکن جہاز پر موجود انسانوں کی حالت نہایت بری تھی، آدھے سے زیادہ لوگ جل چکے تھے، چند لوگ ایسے بھی تھے جو جہاز کے سٹیل اور مشینری میں زندہ دفن تھے۔ اس پروجیکٹ کو فوری طور پر ٹاپ سیکرٹ قرار دے کر بند کر دیا گیا اور وہ تمام ریکارڈ مٹا دیا گیا جس کے مطابق یہ پتہ چلتا کہ امریکی جہاز USS جس کا نام ایلڈرچ تھا کبھی فلاڈیلفیا آیا اور اس پر کوئی تجربہ کیا گیا ہو۔ اس تجربے کا شکار ہونے والوں کے گھر والوں سے یہ کہا گیا کہ یہ جہاز جنگ کے دوران تباہ ہو گیا ہے اور اس میں موجود تمام لوگ ہلاک ہو چکے ہیں۔ ٹائم مشین اور اس کے تجربے کا راز کبھی بھی نہ کھلتا۔ یہ راز ہمیشہ راز ہی رہتا اگر اس تجربے سے منسلک البیلک نامی سائنسدان اپنی زبان نہ کھولتے۔ ان کا کہنا تھا کہ ہمارا مقصد صرف جہاز کو غائب کرنا نہ تھا، بلکہ آئنسٹائن طاقتور مقناطیسی الیکٹرانک لہروں کے ذریعے ٹائم اور سپیس پر زبردست بگاڑ پیدا کر کے وارم ہولڈ ٹائم مشین کا تجربہ کر رہا تھا۔ اس تجربے کا دوسرا گواہ کیرلوس ایلینڈے تھا جو کہ اس جہاز پر کام کرتا تھا۔ اسی طرح کی ایک اور ٹائم مشین جس کا نام ٹائگلوب تھا، ہٹلر کے خفیہ سائنسدان بھی کسی بہت بڑی ٹنل میں دن رات اس مشین پر کام کر رہے تھے اور ان کا مقصد ٹائگلوب کے ذریعے 100 ملین واٹ بجلی کا مقناطیسی جبل پیدا کرنا تھا جو ٹائم اور سپیس میں مطلوبہ گڑبڑ پیدا کر سکے۔ لیکن ابھی یہ مشین اپنے تکمیلی مراحل میں ہی تھی کہ اتحادی فوج نے جرمنی کا محاصرہ کر لیا، ہٹلر کو شکست ہوئی اور جس خفیہ مقام پر ٹائگلوب مشین بنائی جا رہی تھی اس مقام کو تلاش کر لیا گیا، لیکن وہ مشین اب وہاں سے غائب تھی اور وہاں ٹوٹی ہوئی مشینوں اور سائنسدانوں کی گلی سڑی لاشوں کے سوا کچھ بھی نہ ملا اور ٹائم مشین کا چیپٹر ہمیشہ کے لیے کلوز کر دیا گیا۔ مگر اس واقعہ کے 20 سال بعد دسمبر 1965 میں امریکی ریاست پینسلوینیا میں آسمان سے آگ میں لپٹی ایک مشین ویران علاقے میں گرتی ہے اور اس میں سے ایک لاش نکلتی ہے۔ گواہوں کے مطابق اس مشین کا حلیہ نہ صرف ٹائگلوب سے ملتا تھا بلکہ وہ لاش بھی ہٹلر سے ملتی تھی۔ بہرحال اس لاش اور مشین کو CIA والے اپنے ساتھ لے گئے اور اس بات کو منظر عام پر کبھی نہ آنے دیا گیا۔ سائنسدانوں کے مطابق وہ مشین ٹائگلوب ہی تھی اور ہٹلر نے اس کے ذریعے 20 سال مستقبل میں دوبارہ آنے کی کوشش کی۔ وہ آ تو گیا لیکن ورم ہولڈ میں موجود برقی لہروں نے اسے جلا کر رکھ دیا۔ بہرحال ہٹلر کے فرار ہونے کو اڑن کشتیوں کی کارستانی یا خودکشی بتایا جاتا ہے، لیکن سوال یہ پیدا ہوتا ہے کہ اس کی لاش کہاں گئی؟ دوستوں، یہی وہ تجربہ تھا جس میں ہٹلر کو عبرت کا نشان بنا دیا گیا۔ مطلب کہ اگر قدرت کے کاموں میں مداخلت کی جائے تو اس کا انجام بہت برا ہوتا ہے۔ ہماری یہی دعا ہے کہ اللہ پاک ہم سب کو ایمان پر موت دے، آمین۔ آئی ہوپ کہ آج کی ویڈیو آپ کو ضرور پسند آئی ہوگی اور آپ کو اس ویڈیو سے بہت کچھ نیا اور دلچسپ جاننے کو ملا ہوگا۔ اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگی تو اس کو لائک اور شیئر کرنا مت بھولیے اور مزید ویڈیوز کے لیے ہمارا چینل ضرور سبسکرائب کریں۔ میں ملوں گا آپ سے ایک نئی اور دلچسپ ویڈیو سے، تب تک آپ لوگ اپنا اور سب کا خیال رکھیے۔ اللہ حافظ۔